नमस्कार दोस्तों, मैं फिरंगी बुढ़वा यार वार न्यूज में आप लोगों का स्वागत है। तो आइए दोस्तों, आप लोगों को एक ऐसी शख्सियत से मिलाते हैं जो रातों रात वायरल हो गई, वो भी डीजे वाले के साथ। चर्चा में बहारू मीडिया में गरदा उड़ावत बारू, का बात बहाबरी चर्चा में बहारू मीडिया में गरदा उड़ावत बारू। ये के दिन में कैसे के प्यार हो गइल, अरे प्यार हो गइल। अच्छा ये बताइए कि ये कई दिन में कैसे फंसा लिया भाई? हमारे गाँव में आयरलैंड डीजे बजाओ, घर के बगल में शादी पड़ा रहा है तो आयरलैंड डीजे बजलन गाना चांद के पार ले जाइबा का। तो वो गाना सुन के हम घर से बाहर निकलनी तो हमरा और देखलन, हम इनका और देखनी, ओकरा बाद से आँख मरलन, हम आँख मरनी, ओकरा बाद से नंबर की सहारा भइल। 14 दिन भाग के जलंधर में शादी रचल। एक रतिये में चांद के ही पार ले गइल, डीजे वाला दिलवा हमार ले गइल। एक रतिये में चांद के ही पार ले गइल, डीजे वाला दिलवा हमार ले गइल। अच्छा तो ये बतावा कि तोहरा दिल में बसल मारे के दिमाग में? ये बसल वाला ना हमारा दिल के अंदर है, से भाग के कोई शादी जलंधर कि तोहे बहुआ जवार के ना डर रहे का, रहू एतना ना ढाढाइल ना सबर रहे का। हो जब नैना से नैना मिलल इनसे, तब दिल के गिटार बजल झन से। ऐसे कैसे डीजे वाला से दीदार हो गइल, हाँ दीदार हो गइल। अच्छा ये बतावा कि तू इनका अंदर ऐसा का देखलू कि इतना पागल हो गइलू? इनका कान के बाली देख के प्यार हो गई। कान का बाली? हाँ कान के बाली। कान के बाली था? हाँ यही था। हाय कान का बाली? हाँ वो देख रही तो प्यार हो गई। तो हम पहले हम से कहला इनकर मुस्की करे जावा के पार हो गइल, डीजे वाला हमारो भतार हो गइल। इनकर मुस्की करे जावा के पार हो गइल, डीजे वाला हमारो भतार हो गइल। अरे इतना जल्दी शादी करने का जरूरत वाला भाई? हमार जवानी जियान होते रहे, हमारे बाप माई शादी ना करते रह लोग, वैसे हम शादी कर ले। देख के तना लगता कि तोहर जवानी जियान होत रहल। तब बतावा कि भतार सेवा करेला कि ना, तोहे कोरवा में धुनो मेरा भरेला कि ना? सेवा करे ले ये तना की काम नइखे, मोर पियावा हीरो से कोनो काम नइखे। खुश बारू ना कि सपना साकार हो गइल, हाँ साकार हो गइल। अच्छा ये बतावा तारा के जब डीजे वाला प्यार कइला त का खियैला? दूध मलाई खियाइला। अच्छा अरे दिलावा के मोरे मालिकार हो गइल, डीजे वाला ऑपरेटर से प्यार हो गइल। दिलावा के मोरा मालिकार हो गइल, डीजे वाला ऑपरेटर से प्यार हो गइल। तो जी दोस्तों, आप लोगों ने देखा तड़कती भड़कती न्यूज। तो इस न्यूज से आप लोगों को क्या सीख मिलती है? इस न्यूज से यही आप लोगों को सीख मिलेगी कि आप लोग भी अपना खेत बाड़ी बेचिए और डीजे खरीदिए और ऐसी ऐसी लड़कियों को पटाइए और चांद के पार ले जाइए। तब तक के लिए धन्यवाद, मिलते हैं किसी अगले न्यूज में।